बेटी, मन्ने बचवा दे, उस बुड्ढा का तलाक करवा दे मेरा, ना मैं मर जांगी जिंदे जी। कहे बाबल बरजै, सत्संग में मीरा मत जा। बाबल मैं तो जाऊंगी जरूरी, कीर्तन में आ रे भगवान। चौगरदे साधु बैठे, बीच में तो बैठे भगवान। देख क्यूकर बेड पे पड़्या है, क्यूकर लाग रह्या है दांदरे काढण, मन मन में लाडू फूट रहे हैं। मैं बताऊंगी तन्ने तो। देख बूढ़े लोग ने, बेड पे पड़्या पड़्या कती फोन के मैं बड़ रह्या है। मैं कितनी बार की खड़ी हूँ, न्यू भी नी बेरा कोई आ रह्या है। अरे ओ कलिहारी लुगाई, कदे तो जीण दे, सारी उम्र होगी तन्ने लड़ते लड़ते। के करवाओगी और बुढ़ापे में तू मेरे पे? काम करना तो बतेरे हैं, करण आला भी तो हो। पाड़ के पैंट कमीज अर बेड पे लोट्या रह बटेऊ की ढाल। कदे सुख का सांस आण दे। जब तै ब्याही आई है, तेरा कलेश खत्म होया है? तेरे तै बढ़िया तो यो मेरा फोन सै, कम तै कम मेरे कहे में तो चाले है। तेरा के करूं रांड का? डट जा किते, नी मैं तेरा सींग मारती, तन्ने तो मेरी आवाज भी पसंद कोन्या। हे भगवान, छुटा दे इस रांड तै पैंडा, ना तो कदे इसने जवानी में जीण दिया, सुख का सांस लेण दिया, अर ना ही बुढ़ापे में लेण देंदी। पैंडा छुटवाण ने के हो रह्या सै? ले ले तलाक, मन्ने तो पहले भी कह रखी है। हाँ ठीक सै, जाऊंगा कल नै सरपंचनी धोरै, तलाक ए लेके छोड़ूंगा तेरे तै। तू के जागा, तेरे तै पहले तो मैं बुला ल्याऊंगी उसने घरां, मैं कह दूंगी, इसे माणस तै तो मेरा पैंडा छुटवा दे, मैं बहुत दुखी हूँ इसतै, सारी उम्र होगी मन्ने। तू कदे सुख का सांस भी लेण दे के, कदे प्यार तै भी बात कर लिया करे। तू मेरी छाती पे मूंग दला है ना पड़्या पड़्या, मैं काम लागी रहूं अर तू बेड पे लोट्या रह है। तो मैं झाड़ू पोछा करूंगा के, काम तेरे हैं घर के? तू तो करेगी। तेरे हाथां कै मेहंदी लाग रही है। अरे मैं बाहर का करूंगा, मैं घर का करूंगा के? इब तू बाहर जा रहा था, लुगाई का काम लिख रख्या सारा घर का। तो घरां बैठा बैठा फोन देख लिया तो क्या आफत आएगी? तेरे भाई ने देख ले, सारे काम एकला करता हांड्या जा, तेरी भाभी घर का कुछ भी ना करती। वो तो लुगाई का गुलाम सै, मेरे बस की कोन्या है तेरी गुलामी करनी। ठीक सै, मन्ने भी बतेरे दिन ओट लिया, मेरे बस का ना ही बोझा ढोणा, मैं चाली सरपंचनी धोरै। अरे रांड, कम से कम एक कप चाय तो पिला जा। सुणै है के? हाँ। गाम की सरपंच तो बन गई तू। फिर? फिर के, घर का काम भी करणा होवे। काम है? काम क्यूकर करूं, मेरा गूठा जळ रहा रे। अगर काम कौन करेगा? बाहर तो मेरे तै ना हो काम कुम, कर लिया कर। हाँ, आच्छी लागूंगी मैं सरपंचनी बन रही और काम करती, सुथरी ना लागूं, ठीक है? सरपंचनी है तू गाम खातर। तो काम कुम मेरे तै ना हो, अच्छा, मन्ने बेइज्जती ना करवाणी, अपणे ला ले कोई काम आली। के पड़ोसी करवावेंगे काम फिर? तो तू के काम आवेगा, तू कर लिया करे। अच्छा, मैं भी काम करूंगा घर का। क्यों, तेरे के हो रहा है? अच्छा, ये दिन रह गए देखणे थे। सही में तू है ना, मेरे मुंह तै ना सारी कुहवावेगा। ये तो दुनिया की ना थोड़ी शर्म सै, मैं सरपंचनी होगी ना, तेरे तै मैं तलाक जब ले लेती, ठीक है? ले ले जाके, रोके तन्ने कोई? ले लेती। बस धोरै बैठ के लड़ण लाग जा है। हाँ, चल, चल, आप तै के मैं करणा ना धरणा। अच्छा, कोई लाग रही हो रहा है सारा काम करना। हाँ रे छोरे। हाँ ताई, आ जा। रे वा सरपंचनी कड़ै सै? उरे ताई भीतर जा रही है, के था? रे के था, हमने के वा न्यू सरपंचनी बणाई थी, बुला उसने। दुखी कर राखे। तू गरम हो रही, गुस्सा हो रही है, के दिक्कत होगी? दिक्कत भाई उसे तै बताऊंगी, तेरे तै बताए का के फायदा है? ताई राम राम। ये है कि कर ले बात। ठीक। राम राम बेबे, न्यू बता। के बात होगी? हमने तो न्यू सरपंचनी बणाई थी। के बात होगी ताई, न्यू क्यूकर गरम हो रही सै? उठ ले, मन्ने बैठण दे। देख ले ताई, सरपंचनी की या कदर सै। के बात होगी ताई? बेटी, मेरी जितनी उम्र की थी ना, हम सारी सत्संग में जाया करें हैं। ये सब पे गूठे तेरे लगवाए थे, अक या सरपंच बण जा बहू, हैं? पर तू गाम राम का नी देखदी कोनी, तन्ने न्यू ए नी बेरा अक बुढ़िया के लिए हो के रह्या है। ताई, बात तो बता दे, बात के होगी? तू तो छो मारी सै खामखा। बेटी, मन्ने बचवा दे, उस बुड्ढा तै तलाक करवा दे मेरा, ना मैं मर जांगी जिंदे जी। ए ताई, किसी बात करे है? बुढ़ापे में तलाक लेके कित जागी? जाणा कित सै? ए मैं तो जवानी में ही पसंद ना करूं थी उसने, कदे काम का हाथ नी ला, सारी हाण मैं हांड्या जाऊं दुखी होंदी, खेतां में भी, डांगरां में भी। इब न्यू बता, सारी उम्र बेटी मेरे पे क्यूकर काम बणेगा? ताई, सांस ले ले, इसा के कह दिया मेरे ताऊ ने तेरे तै? तेरा ताऊ इसी शकल का माणस है, बिना कहे भी बहुत कुछ कह दे है, अर लुगाइयां की ढाल लड़ै मेरे गेल्यां। ठीक सै ताई, छो में ना ले, मैं सांझ नै आऊंगी थारे घरां, अर फिर मेरे ताऊ ने भी पूछ लूंगी के बात होगी। ठीक सै, इब तू न्यू बता, चाय पाणी पीवेगी के? ए, मन्ने कोनी आच्छी लागदी चाह, तो मन्ने थोड़ी बार पहले तेरे ताऊ ने बणाई थी। ठीक सै ताई, छो में ना आवत है, आ जाऊंगी मैं सांझ नै, करवा दूंगी थारा फैसला। बेटी, इसे कागज बनाइए, डरा दिए उसने, अक तलाक लेवै ए लेवै। ठीक सै ताई, जिसी तू कहेगी ना, वाए हो जावेगी। अर बेटी देख, लुगाई न्यूए बनाई थी, अक लुगाइयां के हमरा में बोलेगी, हैं? ना तो हम उस दूसरे की भी गेल देंदे, रामफल उठ रहा था तेरी बराबर में। ठीक है ताई, बात तो तू, पर ताई मन्ने तो एक बात पै हांसी आवे सै, बुढ़ापे में तलाक तो मन्ने थारा ए सुण्या सै। ये जवानी में तो सब है ना करे हैं, न्यू बता बेबे, मेरे बस की और नहीं रही उसके गेल्या जिंदगी बितानी बेटी। ठीक सै ताई, तू टेंशन ना ले, इब आराम तै घर आ जा अर मैं सांझ नै आ जाऊंगी। जे तलाक नहीं होया ना, बेशक मैं अनाथ आश्रम में जाके बैठ जाऊंगी, पर उस बुड्ढा गेल्या मैं नहीं रहूंगी बेटी, मेरा पैंडा छुटवा दे, मैं तेरे पाँव पकड़ूं। ठीक सै ताई, ठीक सै, इतनी छो मना हो, थोड़ी सी नरमा ले, करा दूंगी मैं सांझ नै थारा तलाक करा दूंगी, ठीक सै? देख बेटी, सांझ नै याद करके ना आ जाइए। ठीक सै ताई, आ जाऊंगी। कदे मन्ने फेर दुखी होना पड़े। ना, ना ताई, आ जाऊंगी। अर उमी ताऊ ने चाय पानी तो प्या दिए ताई। ये बताओ, बुढ़ापे में तलाक लेके कित जावेगी? ये कह दिया ताई? ताई, जुकर तू मन्ने दुखी कर रहा ना, नुआ वो ताऊ उस ताई ने दुखी कर रहा है। मन्ने के दुखी कर दी तो? और ताई नू कह सै, अक म्हारा तलाक करा दे, बता बुढ़ापे में तलाक लेके कित जाओगे? बता, बुढ़ापे में जिन्हें तलाक की सूझी है। पर एक चीज तो है, तलाक कोन्या पागल यो, जो नोक झोंक सै ना, इमें भी प्यार दिखे सै। अच्छा, और ना तो बुढ़ापे में के लड़ाई हो है? अच्छा, जुकर तू तलाक लेण बाजे करे। ए बेटी, देख के उदमाटी ठा री है, इस चाली रांड तै मेरा पीछा छुटवा दे। तू के पीछा छुटवाओगा? मैं खुद ए कहण लाग रही हूँ, मैं रह के राजी कोन्या तेरे धोरे एक दिन भी। और मैं राजी हूँ तेरे में रह के? जिब आज फैसला हो जाएगा ना, बस 2 मिनट और रह। हाँ, कर दे बेटी, फैसला कर म्हारा। ताऊ, अर ताई, 1 मिनट रुको, बात बताओ, के बात हो रही है? ए बेटी, बात बूत हो रही है, इसने मैं कदे जवानी में ना टिकण दी, इब फेर भी बुढ़ापा में दुखी कर रहा है, मेरे बस का कोन्या इस धोरे रहना। अरे टिक जा तेरह ताली, तन्ने मेरी माँ तै कदे चाह की घूंट नहीं दी, वा बेचारी मरणा मरगी, अर फेर मेरे नासां में लठ दे राख्या तन्ने, सारी जिंदगी होगी। ताऊ अर ताई, थारी के या लड़न की उम्र सै? थम तो राम का नाम लिया करो, अच्छे कोन्या लागते थम दोनों लड़ते। देख क्यूकर बाळकां की ढाळा लड़न लाग रहे हो। बेटी, यू कदे के मुर्दे उखेड़े है ना, ईब खुआऊंगी तन्ने ताती ताती पो कै न, खाइए मेरे हाथ की रोटी। अरे मन्ने कोन्या तेरी रोटियां की जरूरत है, अकेला पो लूंगा, खा लूंगा। खा ले फिर। ए, सत्संग में तो जाए बेटी या, लेकिन घर आके नू भूल जाए, और के होया था, के ना होया था। ओए ना ताऊ, जब बुढ़ापे में इतना लड़ना के ठीक सै? लड़ना के, जीना ही हराम कर रख्या इन्ने। बगल में छुरी और मुंह पर राम राम है। मैं कम तै कम सत्संग में तो राम का नाम ल्यूं हूँ, तेरे की ढाळ फोनां में तो कोनी पड़ी रहंदी। अर बेटी, मेरा पीछा छुटवा दे, इन्हें न्यारा कर दे, मन्ने रहना ही नहीं इसके गेल्या। अर जै तो मन्ने मैं इतनी भूंडी लागू हूँ ना, तो मन्ने तलाक दे दे, मैं आज तलाक लेके ही मानूंगी। तो ले ले, तेरी जगह तो एक नौकर राख लूंगा। ताई, शांत हो जा और एक बारी बैठ जा ले। देख ले, तेरे आगे भी मेरी नौकरां में गिनती है। हाँ, नौकरां में गिनती है। बैठ जा, जब तो फैसला होगा। बेटी, मन्ने तलाक दुआ दे बस, और है बैठना उठना तो। मैं इस धोरे खड़े रहना भी पसंद नहीं करती। ताई बैठेगी जब तो फैसला होगा, इतने तू तंदर छो मारे तो नुए तो ताऊ गुस्से में है और नुए तू है। ए बेटी, इन्ने नू तो पूछ ले, इस बुढ़ापे में कौन ओटेगा इसने जाके? तलाक तो तलाक करी है या। ताऊ ओटे तो आपने भी कोई कोन्या, और बुढ़ापे में तो मिलके चलोगे जब ठीक रहे। तू कौन सा 22 साल का छोरा बन रहा है, अक कमा के खा लेगा, तन्ने कौन ओटेगा मेरे बिना? अरे भगवान ने हाथ पैरां में मेरे जान दे रखी है, चिंता ना करे, मैं तो खा लूंगा, तू अपना रास्ता देख। जी मेरी भी पेंशन आवे है, इसी तो दो रोटी मैं भी अपनी पोण जोगी रह रही हूँ। ताई कोई बात नहीं, ताऊ शांत हो जाओ, शांत हो जाओ, छो ने थोड़ा ढीला करो, बैठ ताई एक बारी। ए बेटी, मैं खड़ी ए ठीक सूं। ओ ताऊ, ओ ताई, क्यों इतने अधर उठ रहे हो बुढ़ापे में? हमने देखो ना, म्हारे बरगा का ब्याह भी ना होता, अर तम आयु ही ना छोड़ ला रे। ओ ताऊ, ताई तो फिर भी ठीक सै, हमने देख ले, हमारी बारी तो ऐसी है कि रोज काम करूं, फिर भी लड़ाई करे रोज की रोज। ताऊ, ये तो गुस्सा ठंडा, ये सरपंचनी सुन लिए, के कहेगी? देख ताई, तन्ने भी मेरे ताऊ तै भतेरी कह ली सै, गुस्सा थारा शांत हो गया, थारी जो भीतर की भड़ास थी वो लिकड़गी। इब ना ताऊ और ताई, जो मेन बात सै ना, मन्ने वो बता दो। ए बेटी, बात के सै, इस तेरे ताऊ का है शुगर। अच्छा। मैं पीऊँ चाह मीठी, हाँ। और यू पीवे है फीकी। नू बता, एक एक कप न्यारी न्यारी क्यूकर बनाऊं मैं? ए ताई, तो इसमें के लड़न की बात सै? थोड़ा मीठा कम गेर लिया करे। इसके तो मूत पर भी मकोड़े हांडे हैं। ए बेटा, इसमें दिमाग सै? नू बता, जब चाह बनावे है, उसमें मीठा ना गेरे, मेरी काढ के फेर गेर ले अपनी में। मेरे पर ना होती इतनी के समझाना और के समझना। रुको ताऊ, रुको। ताई, एक काम कर लिया कर। देख, पहली बात तो मेरे ताऊ ने चाह पीनी ना चाहिए, शुगर सै, ठीक सै। और चलो, बुढ़ापे में जब जी करे है, तो थोड़ा मीठा कम करके दे दिया करे। इब नू बता, बुढ़ापे में यो तो तेरा सहारा सै, इसका कुछ हो गया तो कित जाओगी, नू बता। अर बेटी, तू इसने भी समझा दे ना, मैं भी तो इसका सहारा सूं। समझाऊं सूं ताई शांति। ताऊ, तू भी चाह बंद कर दे, अर ना मीठा थोड़ा कम पी लिया कर, शुगर में तो ऊं ए ना चाह पीणी चाहिए। बेटा, मैं न्यूए कहूँ, इसने कम गेरा कर थोड़ा, तू अपनी में ज्यादा गेर लिया कर। समझ ले तो ले, कलेश वहीं खत्म हो जावे। ठीक सै ताऊ। अर ताई, या के लड़न की बात थी, बता, चाह के ऊपर लड़ो सो थम। अर नू बताओ। ना, म्हारे को जमीन बट रही है के? ये छोटी छोटी बातां पे करें जा बस कलेश। बताओ, अर नू बता ताई, थम बुढ़ापे में तलाक लोगे तो म्हारे जिसे कित जावेंगे? थमने देख देख के तो म्हारे जिसे चाल रहे हैं। थम प्यार तै रहोगे तो थारी आगे आली पीढ़ी है, वा भी तो सही रहेगी ना। तो बेटी, इब हम प्यार तै रहां, उस बात का तो हल काढ़ दे सरपंचनी। हल काढ़ रखा सै ताई। चाह पहली बात तो मेरे ताऊ ने देवेगी नी, अर लेवे सै तो एक कप अपना अलग बना दिया कर, थोड़ा सा मीठा गेर के, ना तो बीमारी दूनी बढ़ेगी। हाँ। इन्हें कह दे अपनी अलग बना लेगा, मैं अपनी अलग ना। ताऊ तो मान जागा, ताऊ फिर भी शरीफ सै। अर तन्ने अपना एक कप चाह काढ़ के ना रे, उसमें चीनी गेर लिया कर, थारा यो फैसला सै। दो जने सो, बता इसमें के लड़ाई वाली बात सै? भागवान चाल, मैं बना दूंगा, मैं अपनी बना दूंगा। ठीक सो, राजी हो इब तै? ठीक सै। ना देंगा माटी थारे, चल। इब कलेश नहीं करेगा, सरपंचनी ने अपना फैसला कर दिया। अरे बैरण कहीं नहीं गंडासा मारता मैं तेरे, चाल घरां। हाथ जोड़, मैं क्यों दुनिया में तमाशा दिखावा है? चल रोटियां का टेम हो रहा है, रोटी पोऊंगी, खा लिए गरम गरम। ठीक है सरपंच साहब। चलते हैं। ठीक है। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। बता, ताऊ ताई अर ये के लड़न की उम्र सै? लड़न की तो कोनी, देख्या ताई ने फिर भी चिंता है ताऊ की। और जांदी जांदी के कहती, सुनी तने? रोटियां की कहा थी। बता। फिर बुढ़ापे में कोई लड़ाई थोड़ी हो है, प्यार हो सही हो, और प्यार में थोड़ी बहुत नोक झोंक तो चलती रहे है। होनी भी चाहिए। और ना लड़ेंगे, थोड़ा बहुत तो प्यार उस समय तो दिखेगा, लड़ेंगे जब ही तो। ठीक सै। तो कह दी, ताई की कह दी तने, तो तेरी भी सुन ली है। मन्ने के कह दी बे? अच्छा। अच्छा की? तू भी टाइम पे चाय बना लेकर, रोटी बना लेकर, ठीक है? तू बनावन लाग रहा ना, फिर ठीक सै। ना नू देख ले, तेरा और मेरा फैसला कौन करेगा? चलो, अपना भी देखांगे। हाँ, तो जी पहला ही ठीक सै, तू बना दे। ठीक है, चलूं मैं। ठीक सै, ले मैं भी काम कुम कर ल्यूं।